भगवान हे तौन बड़ सुंदर काकर गे, प्रयाग, भगवान राम अत्रि जी महाराज के आश्रम में गे। अत्रि जी महाराज सुनिस भगवान आथे, भगवान आथे, दौड़त दौड़त भगवान के अगवानी करे बर चल। कोई मेहमान आए, ओकर सम्मान करना चाहिए। हाँ, अउ मेहमान आगे तेकर मीठा जबान बोल। त कई झन ला देखबे त मेहमान चल देबे त ओकर मुंह कुहरा सन कर रथे, मुंह फुलोय रथे। आगे दुखाई, मोर दक्खन नी भाय बहिनी। ओकर ननद डेढ़ सास आगे नी, मोर दक्खन नी भाय, हमरे घर उतरथे अपन झोला। अइसे कथे गा, मैं देखे हंव दाई मन। अब ओकर बहिनी आगे, त "हाँ बहिनी, हाँ, हमर पिज्जा हे जी, 1 किलो लान लेबे।" अइसे चलथे। अउ ओकर ननद डेढ़ सास आगे, त "मोर दक्खन नी भाय, 500-500 के लुगरा ल दे बोला वो।" अउ ओकर ददा ल ते 7000 के देबे, तभो नी पूरे, कुछु नी कहे भाई। मोर कहने के मतलब है, मन पवित्र होना चाहिए आपका। हाँ। मन पवित्र नहीं है, कोनो काम के नहीं है। भगवान ऋषि महात्मा अत्रि जी महाराज के तीर में चल दिस गा। भगवान अत्रि जी महाराज ला गिरत देखिस, स्वयं भगवान गिर गे। सचमुच में कोई बड़े आए तो उसका आदर करना चाहिए, भगवान हमला सिखाथे। आजकल ते चल देबे त कुर्सी नहीं उठे तोर घर के लइका। लखन सिया राम चंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। राम लला की जय। राम जन्मभूमि की जय। अयोध्या पावन धाम की जय। सरयू मैया की जय। जब जब पीर बढ़ी भगतन पर, प्रभु तब तब होए सहाय। अब की बेर क्यों देर भई, अब क्यों देर लगाई। संघानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। जिंदगी की राहों में खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पर न कम हो। तुम ही मेरे माता, तुम ही तो पिता हो, तुम ही मेरे बंधु, तुम ही तो सखा हो। बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई। पावन ग्राम भोथा, भोथा के पावन मंदाकिनी में बैठे रामचरित मानस के पावन कथा में गोता लगाने वाला समस्त माता बहन के श्री चरणारविंद में, सियान मन के चरणारविंद में, नौजवान मन के चरणारविंद में, गुरतुर भाखा के धनी आदरणीय संचालक गुरुदेव जी के पावन श्री चरणारविंद में, और मोर धरोहर यूट्यूब चैनल के हमर आदरणीय ऑपरेटर भाई, जेकर पास न ओला पैसा के लालसा है, न कुछ के लालसा है, केवल का के लालसा है? सब्सक्राइबर के। सब्सक्राइब कर दो हमर भैया के चैनल ला। मोर धरोहर चैनल पूरा छत्तीसगढ़ में एक नया नाम, और पूरा छत्तीसगढ़ में जेकर चैनल ला विशेष रूप से जाने जाथे, ऐसे मोर धरोहर के हमर आदरणीय भाई मन ला बहुत बहुत प्रणाम करत हूँ। मोरो बहुत सारे वीडियो वायरल करिस आदरणीय भाई ह, जेला आज ये मंच में मोला बैठे के मौका मिले हे, सब मोर धरोहर वाला भाई की विशेष कृपा। अउ आज रामचरित मानस के प्रसंग में अरण्य कांड मिले हे, अउ अरण्य कांड की यात्रा करबो। बहुत बढ़िया प्रसंग हे अरण्य कांड में। विनती करि मुनि नाई सिरु, कह कर जोरि बहोरी। चरण सरोहर नाथ जनी, कबहु तजे मति मोरी। रामचरित मानस के अरण्य कांड अउ अरण्य कांड ला भगवान के उदर बताए गे, पेट। अउ रामचरित मानस में जेन उदर हे, पेट में का कथा हे, बेटी मन बर विशेष कथा एमे हावे। अउ जेमन जात हे, तेमन जाव, काबर खाना बनाए के बेर हो गे हे, ऐसे नहीं कहत हूँ मैं, हाँ। मैं पहली बार भोथा ल देखे नहीं, अपन ददा पुरखा देखे घलो मैं। अब भोथा के नाम जरूर सुने रहे हूँ, भोथा चारामा कांकेर डहर जाथा ला मायन में ते एक भोथा वो होथे। मैं कहत रहे हूँ, वही भोथा है का सर जी, यादव सर जी ला? नहीं, नहीं भैया, गजानंद भाई हमर कुंडेल के पास में एक बहुत बढ़िया गांव भोथा है। पहली बार देखे, एक बार जोरदार ताली बजाओ अपन गांव के लिए, भोथा के लिए। किसी ने कहा है, लीम के पेड़ जैसा मैंने छांव नहीं देखा, केवट के जैसा मैंने नाव नहीं देखा। लीम के पेड़ जैसा मैंने छांव नहीं देखा, केवट के जैसा मैंने नाव नहीं देखा। पूरा छत्तीसगढ़ घूमा, लेकिन भोथा जैसा मैंने कहीं गांव नहीं देखा। भोथा जैसा मैंने कहीं गांव नहीं देखा। काबर बतात हँव, रामायण हर गांव होथे, लेकिन ए महीना में रामायण नहीं होय। गोसाई तुलसीदास जी महाराज के जन्मोत्सव के उपलक्ष्य में आपके गांव में जेन राम कथा होथे, वो बिरले जीव ल ही मिलथे। रामायण सुने बर बहुत मिल जाही आप ला, लेकिन समय समय के महत्व हे। ते 12 बजे दिन के दिया बाती धर के पूजा करे बर बैठबे त अच्छा लागही का भगवान ला? अच्छा लागही? या 12 बजे रात की दिया ल जला के फोर के माटी में बैठे रहबे, अच्छा लागही? नहीं, ओकर समय हे विशेष। सुबह 6 बजे भगवान के पूजा कर अउ शाम के 6 से 7 बजे भगवान के पूजा कर, ओकर ज्यादा फल मिलही। तो अब ते 10 बजे रात के पूजा करबे, तेकर भी पूजा च करत हस, एकर मतलब ये थोड़े कि कतको बेर कर दे, है नहीं का? भोजन ला 9 बजे खाबे, उही ल ते 12 बजे खाबे। 9 बजे खाबे त थोर अच्छा लागही, 12 बजे खाबे त एके घाव खाए के मन लागही, 9 बजे खाबे त तीन घाव खाबे। समय का महत्व है, याद रखना। आदमी के जीवन में समय के बहुत महत्व है। अब ये समय आप मन बहुत बढ़िया रखे हो, मैं प्रणाम करत हूँ। मैं पावन ग्राम भोथा के आयोजक समिति ला, बबा मन बैठे, पाँव परत हूँ मैं। कई गांव में सियान मन नहीं रहे, लइका मन आयोजन करइया रथे। एक बार एकर मन बर जोरदार ताली बजा। बहुत अच्छा लागिस मोला। कोई सियान बइठ के सुनथे त लइका के मन में वो लालसा रथे, लइका के आघू में कोई सियान गुरुजी बइठ के पढ़ाही त लइका थोड़ा अच्छा पढ़ही हो। हाँ, ओकर तीर में कोई, लइका के तीर में कोई बुजुर्ग मत बइठे, लइका पुस्तक ला धर के भर बइठे रहे। कहने के तात्पर्य है, बुजुर्ग होना बहुत महत्व है हमारे जीवन में। अउ रामचरित मानस में चलबो, गोसाई तुलसीदास जी महाराज के जन्म उत्सव के आप सब ला बधाई। अइसे काव्य लिखे जेन हमर जीवन के लिए बहुत ही अमृत है। हाँ, जेला पढ़े के बाद आदमी के जीवन में कोई पढ़े के जरूरत नहीं है। रामायण अइसे चीज है। आओ यात्रा करबो ओकर पहिली सब झन ला ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की। बजाओ ना। चलिए, मोर धरोहर में तुहर मन के फोटो जावत हे। हाँ, अइसे मत समझ के प्रिय छत्तीसगढ़ देखन तुमन ला। अभी देखी, देखी, डलाई है नहीं क्या? चलो, एक हनुमान जी महाराज के भजन, ओकर बाद यात्रा करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। रामे रामे तैं लिखके गा पथरा चैराए। संजीवन बूटी ला लाए हनुमान, संजीवन बूटी ला लाए हनुमान, मोरे लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। बोलो हनुमान जी महाराज की जय, बोलो गोसाई तुलसीदास जी महाराज की जय। आओ पावन ग्राम भोथा, भोथा के पावन माटी, अउ थोरकी बढ़िया बइठो बहिनी हो, अउ कई झन एकदम उदास बइठे, मुंह ल एकदम है नी, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल उही दिही तइसे बइठे कई झन। टेंशन में मत रह ना, काबर टेंशन में, जरा मुस्कुराओ थोड़ा, चलो मुस्कुराओ, एक कनिक मुस्कुराओ ना, प्लीज मुस्कुराओ ना। तुम्हर हस्बैंड ला कथों नी, प्लीज गुड्डू पापा मत जाओ ना, प्लीज, प्लीज कतका बढ़िया शब्द है, ले बता। मुस्कुराना चाहिए आदमी ले, कई झन एकदम बइठे रहिथे गा। हाँ, टेंशन में मत बइठो, जतका हो सके मुस्कुराए करो। अउ सुते के बेर मुस्कुरा, सुत के उठत उठत मुस्कुरा, खटिया में सुते सुते मुस्कुरा। हाँ, ओकर पापा हे तहूँ तो गुड्डू के पापा मुस्कुराओ ना प्लीज। है नी का? अभी का घर में जाहू ना त अपन अपन हस्बैंड ला कहू जी मुस्कुराओ ना। अरे मुस्कुराना चाहिए आदमी, का रखे जिंदगी में। आदमी आजकल मुस्कुराना ही भुला गे। हमन तो रामायण ले जाथन त हमर बाई मन एकदम बगिया रथे। हम कथन काबर बगियाथस, प्लीज मुस्कुरा ना। है नी, मुस्कुराना चाहिए आदमी ला, कुछ रखे जिंदगी में, कुछ नहीं रखे हे। मुस्कुराओ जितना भी हो सके। हमर गुरुदेव असंग जी महाराज कथे कि जिंदगी में मुस्कुराहट ही सबसे बड़े चीज हे। अउ जेन मुस्कुराए बर नहीं जानी, समझ जाओ, कुछ नहीं जानी दुनिया में, है नी? हाँ, मुस्कुराना ही सबसे बड़े चीज हे। मुस्कुराते हुए कथा सुनो। भोथा के पावन भुइयां हे। आओ, प्रसंग हे, भगवान राम अत्रि जी महाराज के आश्रम में गे हे। अत्रि मतलब अतकी अकन अभिमान नहीं हो, अत्रि। अब तो अतका अभिमान गा, वो फेयर लवली चुपर के अउ बेग ला धर के रेंगथे। हर बात नहीं करत हे। हाँ, अउ भले कई झन ला देखबे, ओकर लइका छूट जाही, फेर बेग नहीं छूटे ओकर। तुमन ला नहीं कहा था मैं, मोर बाई के बात बतात तुमन ला। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, जिंदगी में अभिमान मत करना। हाँ, अभी दाई मन में देखथो, एक लोटा जल सब समस्या के हल। श्री शिवाय नमस्तुभ्यं। सब झन बोलो, है नी का? एक लोटा जल सब समस्या के हल। अउ सब समस्या के हल कब होही? कब होही? 5 दिन ले उपास रहिबे तब। हाँ, कई झन ला देखबे थारी में धर धर के जावत। हम उपास हन बहिनी पशुपतिनाथ के, हमर पेट पीरा माढ़िस बेल पत्तल खान त। है नी का? हाँ, बेल पत्तल खान त हमर पेट पीरा माढ़िस हे, पांच सम्मार हे उपास हे बहुरिया, लेकिन उही बहुरिया सास लड़े बर कम नहीं करे। याद रखना, पांच सम्मार ले उपास रहा। अरे सास लड़े बर कम नहीं करे तो तोर उपास रहे के कोनो काम नहीं हे। रामचरित मानस में जेन मूल प्रसंग मिले हे, वो प्रसंग हे मन पवित्र के प्रसंग हे। चरण सरोज नाथ जनी कबहु तजे मति मोरी, मोर मन कभू आपके चरण ला मत छोड़े कि भगवान ला। तो काबर की? है नी के? पांच सम्मार ले उपास रहे त भगवान मिल जाही ना। याद रखना, आपका मन अच्छा नहीं कभू उपास। जेकर मन पवित्र हे, भगवान ओला मिलथे। याद रखबे। हाँ, ते गंगा सागर ले नहा के आगे, ते गे कहाँ तीर्थ यात्रा करे बर जगन्नाथ, जगन्नाथ ले आगे ते। अउ घर के चांवरा ल बढ़ाए बर नइ छोड़त हस ते। एक बात बता, ते जगन्नाथ ले आए के बाद घर के चांवरा ल बढ़ाए बर नइ छोड़े, तोर जगन्नाथ जवई के कोई मतलब नइ हे, याद रखबे। आदमी ये समझथे कि जीवन में यात्रा करने से ही सब चीज हो जाथे, ऐसे बात नहीं। मन अच्छा है तो सब अच्छा है, मन चंगा तो कठौती में गंगा। अउ तोर मन चंगा नहीं है। हमर गांव में बता तो लही, बेल पत्ता वाला एकदम ओरिजिनल घटना। नहाए बर गे रहेंव मैं, एक दू झन दाई मन जल चढ़ाए बर गे रहे। अब वो मन हपाटी हपाटा के झगरा होत रहे। मैं पूछेंव, "काबर झगरा होत हो हपाटी हपाटा शंकर भगवान के मंदिर में?" वो कथे, "देख ना बेटा, हम बेल पत्ता चढ़ाए बर पानी ले बर गे रहेन, पानी लाने बर शंकर भगवान, हमर आत ले दुखाही बेल पत्ता ल खा डरिस हमर," कथे। या ले देखे, वो बेल पत्ता चढ़ाए बर गे शंकर भगवान के मंदिर में, अउ शंकर भगवान के मंदिर में जाके झगरा होथे। इससे मन अच्छा नहीं है, तोर मन पवित्र नहीं है, भगवान मिलने वाला नहीं है। हाँ, त कतको पथरा ल पटक तोर मुड़ी में, मन पवित्र होना चाहिए। जेकर मन पवित्र है, भगवान ओकरे तीर में जाथे जी। भगवान हे तो बड़ा सुंदर काकर के प्रयाग, भगवान राम अत्रि जी महाराज के आश्रम में गे। अत्रि जी महाराज सुनिस भगवान आथे, भगवान आथे, दौड़त दौड़त भगवान के अगवानी करे बर चल। कोई मेहमान आए, ओकर सम्मान करना चाहिए। हाँ, अउ मेहमान आगे तेकर मीठा जबान बोल। त कई झन ला देखबे त मेहमान चल देबे त ओकर मुंह कुहरा सन कर रथे, मुंह फुलोय रथे, आगे दुखाही, मोला देखन नी भाई बहिनी। ओकर ननद डेढ़ सास आगे नी, मोला देखन नी भाई, हमरे घर उतरथे अपन झोला। अइसे कथे गा, मैं देखे हंव दाई मन। अब ओकर बहिनी आगे, त "आ बहिनी, हाँ, हमर पिज्जा हे जी, 1 किलो लान लेबे।" अइसे चलथे। अउ ओकर ननद डेढ़ सास आगे, त "मोला देखन नी भाई, 500-500 के लुगरा ल दे बोला वो।" अउ ओकर ददा ल ते 7000 के देबे, तब नी पूरे। कुछु नी कहे भाई। मोर कहने के मतलब है, मन पवित्र होना चाहिए आपका। हाँ। मन पवित्र नहीं है, कोनो काम के नहीं है। भगवान ऋषि महात्मा अत्रि जी महाराज के तीर में चल दिस गा। भगवान अत्रि जी महाराज ला गिरत देखिस, स्वयं भगवान गिर गए। सचमुच में कोई बड़े आए तो उसका आदर करना चाहिए, भगवान हमला सिखाथे। आजकल ते चल देबे त कुर्सी नी उठे तोर घर के लइका। है नी क्या? हाँ, पहिली सियान मन चल दे त लइका मन फटिया ल कुर्सी ल उठ जाए, अब के लइका कुर्सी ल उठही कथस ते। हाँ, अत्रि के पत्नी के नाम अनसुईया, वो कइसने पत्नी है, अपन पति के चरण के सेवा करने वाला। हाँ, अब के मन अपन पति के चरण के सेवा करही कथस, गोड़ ला दबा ल कबे तोर घेंच ल दबा दिही हो। तुम्हार बात नी करत हंव मैं, हाँ? बोलो सियावर रामचंद्र की जय। है नी क्या? हाँ, अब पहिली के मन गोड़ ला लाग देतिस त तोर पाँव परतिस, अब के मन तोर गोड़ लागही त पाँव नी परे। हाँ, पहिली के मन गोड़ ला लागे, डोकरा तोर गोड़ ला लागे का जी, देने कनी की पाँव परे। अब के मन तोर गोड़ ला लागही त पाँव नी परे, वो खूंद के रेंग दिही, भले टूट जाही, टूट जाही तोर गोड़। एक बात बतात हंव मैं, अत्रि जी महाराज के पत्नी अनसुईया कइसे रही? पति के सेवा करने वाला। तुमन एक नंबर के पति के सेवा करथव तुमन। भला है बुरा है जैसा भी है, तेरा पति तेरा देवता है। आज मोर वास्तविक आवाज में मैं बोल नहीं पात हूँ, काबर तबीयत ठीक नहीं है। यादव जी ल बोलत रहे, भाई नहीं आओ, गजानंद भाई कइसे बनही यार, नहीं यार। आपके नाम में लिख दे हूँ भाई, तो आना पड़ही, लेकिन मैं वास्तविकन जो बोलना चाहत हूँ, बोल नहीं पात हूँ मैं। जिंदगी में कभी कभी भगवान के जीवन ला देना चाहिए, भगवान ला अपन जीवन ला समर्पित कर देना चाहिए। ये जीवन के सब चीज सर्वस्व है, कुछ लेके नहीं आन भाई दुनिया में। कहीं लेके आए हस वो मंटोरा, कहीं धर के नहीं आए। संसार में कुछ लेके नहीं आए आदमी हा। आओ, मरबे त कतका कन दिया जलाथे जानथो? कतका कन दिया जलाथे? तुम्हारे गाँव मरथो त? मरे नहीं हो, मरहू त जानहू, मोला नहीं कहा था। कतका कन दिया जलाथे कथो गा, मरथे त? कतका कन जलाथे हो? हाँ, 365। काबर जलाथे 365 दिया ला? एक घर में गए, 365 दिया जलात रहा, एक चुंदी दिया लाने रहा। घर भर के मन एक ठन बाती बरत रहा। मैं पूछेंव, "काबर अब्बड़ अकन दिया जलात हो गा?" वो किहिस, "एकर बेटा, बड़े बेटा कलेक्टर ऑफिस में, गजानंद भाई, कहाँ दिया जलाए झंझट करके।" अब बहुरिया थोड़ी, बहुरिया घलो आंगनबाड़ी में ददा, कतका बेर वो सब ऑफिस ऑफिस जाथे, कहाँ दिया जलाही? तब तो मोला समझ में आइस, जेन बबा कमा कमा के 10 एकड़ जमीन बनाइस, जेन बबा कमा कमा के बेटा के बहू के नौकरी लगाइस, वो बाप के लिए बेटा वो बहुरिया ला 5 मिनट दिया जलाए के टाइम नहीं है। आदमी ये समझथे कथे कि परिवार मोर ए, ए परिवार तोर नोहे, छोड़ देबे भोरहा। 5 मिनट के दिया जलाने के भी टाइम एकर पास नहीं है। आदमी ये कथे कि परिवार मोर ए। ना बाबा ना, मर जाबे ना, त तोर बेटी अउ सुरता अंगूठी ल अपन अपना लिही ओहा। हाँ? हमर दाई के अंगूठी ए, नी देबे भैया। कहने के तात्पर्य है कि जीवन में, संसार में कोई किसी का नहीं होता। अत्रि जी महाराज कहे, "विनती करि मुनि नाई सिर कह कर जोरी बहोरी, चरण सरोज नाथ जनी कबहूँ तजे मति मोरी।" भगवान, आपके चरण से मोर मस्तक, मोर मन कभू मत हटे। है नहीं, भगवान से ही मांगना चाहिए। आजकल तुमन का का मांगथो? शंकर भगवान करा जाथा त काय मांगथो, नहीं बता। कोनो नहीं बताव ईमान से। है नहीं, का मांगथन हमन ह? हाँ, मोर बेटा के नौकरी नहीं लगत, मोर कनिहा बड़ पिराथे भोले बाबा। हाँ, याद रखना, जीवन में सब चीज देने वाला है भगवान। तो भगवान ला केवल यही मांगन, भगवान आपके चरण कमल में मोर प्रेम रहय। जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कहीं आवत नाही। जनम जनम के जतन करे के बाद राम नाम नहीं आय जी, मरे के बेर। हाँ, मरे के समय राम नहीं आय, लेकिन जियन मरन जेन समान रहिस ना, जियन अउ मरन काय समझना पड़ी। जियत जियत राम के भजन कर डरे अउ मरे के समय भगवान के नाम ले डरे, त समझ जा तोर जीवन अउ मरन ला दोनों संवार देथे। अउ जियत जियत राम के नाम नहीं गा सके ते, त का काम के जिंदगी, है नहीं भाई? एकर सेती भगवान के भजन करो बहिनी हो, तुमन ला बढ़िया समय मिले हे, बहुत बढ़िया समय हे आपके पावन ग्राम भोथा, है नहीं? आओ रामचरित मानस के पावन प्रसंग में अत्रि जी महाराज अउ माता अनुसुईया के जीवन की चर्चा करबो। काबर 45 मिनट के समय हे, है नहीं? चलिए एक भजन कर लेथन, आज के जमाना के भजन, है नहीं? बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। एक अइसन दिन मान रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण। बोलो घुघुआ भगवान की जय हो। एक अइसन दिन मान रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण। एक अइसन दिन मान रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण रे संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण। बड़की प्रेरणा बड़की प्रेरणा मिट्ठू मैना, नइ बोले जुबान संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण। एक अइसन दिन मान संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण संगी मोर, घुघुआ पढ़े पुराण। बगुला बाँचे गीता घर घर, कठखोलवा कट खाए, कठखोलवा कट खाए, कठखोलवा कट खाए। बगुला बाँचे गीता घर घर, कठखोलवा कट खाए, कठखोलवा कट खाए, कठखोलवा कट खाए। चारों मुड़ा मा बाजे उड़त हे, चारों मुड़ा मा बाजे उड़त हे, अइसने दिन मान। अरे कोलिहा झड़े सियान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान। ये कइसन दिनमान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान। ये कइसन दिनमान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान भैया मोर, घुघुआ पढ़े पुरान। बोलो सियावर रामचंद्र की जय। ये गाना हा आज के हिसाब से बने हे, ठीक है? कोनो भी जात के आदमी भागवत पढ़ लेथे। हाँ, महाराज भैया चंदन मंदन लगाइस, हो गे दादा महाराज। याद रखना, जो जिनका कर्तव्य है उसी को उसको सूट करता है, है नहीं क्या? एकर सेती आज के हिसाब से बहुत बढ़िया बढ़िया गीत हे हमर छत्तीसगढ़िया बढ़िया मन के लिए। तो रामचरित मानस में किहिन भैया के अत्रि जी महाराज के कुटिया में भगवान गे। अनुसुईया के पद गहि सीता, मिली बहोरि सुशील विनीता। अनुसुईया अपन तीर में सीता ल बइठार ले। हाँ, ले घर जाओ, जाओ भाई। अनुसुईया ह सीता ल अपन तीर में बइठार लिस हो। काबर बइठारिस? काबर बइठारिस हो सीता ल? एती ल देखो ना, एती तेती ल देखथो त पगला कस लागथे हमन। है नहीं क्या? अब हम कथा कहाथन, तेती ल देखा। अइसन में नहीं बने ना भाई, एती ल देखो सीधा एकदम, नटेर के देखो हमन। बोलो सियावर रामचंद्र की जय। अउ एती तेती ल मत देखो बहिनी, काबर काम हे जा सकथो। तुमन तो अतका झन रामायण सुनत हो। काली 12 बजिस रात ह, 12 बज गे रामायण पढ़त पढ़त, खैरागढ़ डहर। 12 बजिस रात ह, त एक डहर हमन भूंकेन, एक डहर कुकुर मन भूंकिन। इनी का? एती हमन चिल्लान, ओती कुकुर मन चिल्लान। 12 बज गे रात के, त तो कुकुर नी चिल्लाई, कोन चिल्लाई? हैं? कहने के मतलब हे, तुमन तो बहुत झन बइठ के सुनत हो रामायण। रामायण सुनइया घलो नी मिले वो। अउ तोर पाँव परत हों बहिनी, बने करे आए हो तो। अउ धोथा पावन ग्राम। अनुसुईया काबर बइठारिस सीता ल अपन तीर में? सीता ल कथे, बेटी, ए सीता। काय दाई? मिली बहोरि सुशील विनीता। सुशील के साथ। अब बेटी ल कइसे होना चाहिए? सुशील होना चाहिए। हाँ, त कई झन ला देखबे दादा, अउ सास ससुर के धुर्रा छाड़ देथो। हमर घर के डोकरा ल देखत बहिनी, ओकर कथरी चद्दर बस साथे मोल देखन नी भाई। तुमन ला नी कहत हों दादा मैं। हाँ। वो सास ससुर के धुर्रा छाड़ा देत गा, त किहिस भैया मिली बहोरी सुशील विनीता, सुशील विनीत करिस किस माता सीता। पाँव परी दाई, आ बइठ बेटी, बइठ हो सीता। कइसे बेटी? अब्बड़ दिन होगे बेटी जंगल में रहत। ऋषि पत्नी मन सुख अधिकाई, आशीष देई निकट बैठाई। तीर में बइठारिस, आ बेटी बइठ। आओ। जिंदगी में बेटी ल अच्छा होना चाहिए। तोर चेहरा अच्छा रहय त मत रहय, फेयर एंड लवली चुपर चाहे मत चुपर, क्रीम चुपर चाहे मत चुपर, अच्छा लुगरा पहिनत चाहे मत पहिन, लेकिन तोर जबान अच्छा होना चाहिए, याद रखना। हाँ, कई झन ला देखबे, अब्बड़ फूक फूक ले पाड़ी गा, ओकर बहू अस लड़त दादा वो। डोकरा पेरा डोली धर के रेंगे ल धरत ओकर मार। कहने के तात्पर्य है कि जीवन में जुबान का महत्व है। माता सीता अनुसुईया के तीर में बइठे, बहुत प्रेम के साथ गोठियाइस। अनुसुईया सीता माता रो डरिस, दाई, कतका इच्छा हे परमात्मा के, ते मोला मिल गे। अनुसुईया कथे, बेटी, अनुसुईया कोन हे? वो अनुसुईया हे जेन पति के, पतिव्रता के ताकत में गंगा ल अपन घर तक लानिस कथे अनुसुईया। हाँ, गंगा मैया ल कथे, गंगा मैया, तोर में नहाए बर नी जांव मैं। गंगा मैया कथे, काबर नी जाबे? मैं जाबे नी करंव किहिस। मोर कुटिया तक तोला चल के आना पड़ही, अगर मोर पतिव्रता म अतका ताकत होही, त तोला मोर कुटिया तक आना पड़ही किहिस गंगा ल। हाँ, गंगा ल लानिस कथे गा अनुसुईया अपन कुटिया तक। ओ अनुसुईया हे, ओ अनुसुईया जेकर गोद में स्वयं तीन लोक के स्वामी भगवान शंकर, भगवान विष्णु, भगवान ब्रह्मा जी महाराज खेलिस, ओ अनुसुईया हे। हाँ, अब कहाँ अनुसुईया बन नी सकन हमन, है नी का? ये कलयुग के दादा, इहाँ कहाँ अनुसुईया बन सकबे? अनुसुईया बन जाबे, बन जाबे ओ मंटोरा। अनुसुईया बन जाही कोनो? नी बन सकय। लेकिन अनुसुईया के कुछ कुछ हमर जीवन में आना चाहिए। हाँ, पति के सेवा कर, पति के बढ़िया से। हाँ, हमर घर के नहीं देखे का, मोला देखन नहीं भाई, कहाँ गे ते? अइसे कहने वाला पाबे ते ह। हाँ, कहने के तात्पर्य हे कि माता अनसुईया सीता ल बैठारिस, कहे, बेटी, काती ती जानथो लुगरा, काती ती जानथो, तुमन जाथो कि हम त काती देथे। हाँ, मोला लुगरा नहीं दी बहिनी, हम 100-100 रुपया टिके न ओकर बेटा के में हम। अइसे कहते, हमर घर के कहत रहे, लुगरा नहीं दी जी मोला कि ओकर तीर में जान दिल ला का मटमटा जाबे तहन दी। कई झन ला देखे नहीं रहे त नहीं दे रहेगा, त तीन चार घाव रेंगबे त देखथे त देथे कई घाव। हाँ। माता सीता ल अनसुईया ल काती दी जानथो, दिव्य बसन भूषण पहिराए, जे नित नूतन अमल सुहाए। अइसे लुगरा दिस कथे वो चमचम चमचम चमकत रहे बहिनी। हाँ, अब काल के लुगरा ल देखबे, 1500 के लुगरा पहिने बहुरिया। अरे दादा रे, हाँ, हम 1500 के साड़ी हे बहिनी, हाँ, 1500 के, हमर 2000 के, मोला देखा नहीं भाई, ने लबारी मारथे। अइसे कथे गा कई झन। हाँ, एकर लुगरा साड़ी मन के मैचिंग ला देखबे, थर्रा जाबे ते। हाँ, एकर साड़ी के मैचिंग मिलथे, चूड़ी घलो पिंक कलर के साड़ी, पिंक कलर के चूड़ी। तुमन ला नहीं कहत, मोर बाई पहिनथे तल गोठियात। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, जइसने कलर के साड़ी, तिसने कलर के चूड़ी, तिसनेच कलर के टिकली, तिसनेच कलर के साड़ी पी। हाँ, हाँ, उसने पहिनथे, तिसनेच कलर के पोलका। कुछ दिन के बाद मांग ला घलो मैचिंग में भरही, तइसे लागथे, देखथों मैं। लुगरा मैचिंग में, पोलखर मैचिंग में, चूड़ी मैचिंग में, अउ 35 साल के बिहाव होगे, डोकरी डोकरा के मैचिंग नहीं मिलत हे। हे नहीं गा? अरे भाई, बिहाव होगे, 35 साल होगे, लुगरा के मैचिंग मिल गे, चूड़ी के मैचिंग मिल गे, डोकरी डोकरा के मैचिंग मिलना चाहिए, लेकिन नहीं। अरे पति अउ पत्नी के जे दिन मैचिंग मिल जाही, समझ जा, सब तोर पति धर्म के पालन हो गे। हाँ। अनसुईया कहे, बेटी, ये कपड़ा ल पहिन, का कपड़ा हे? त नावा कपड़ा हे किहिस। का कपड़ा हे? आचरण रूपी कपड़ा। हमर आचरण अच्छा हे तो समझ जा, जीवन में सब अच्छा हे, अउ तोर आचरण अच्छा नहीं हे तो कोई अच्छा नहीं हे, याद रखबे। जीवन में आचरण के बहुत महत्व हे, जबान के बहुत महत्व हे। मीठा जबान बोल जेकर से मिल। आजकल कहाँ मीठा बोलथे गा? हाँ, नहीं बोले दादा। एक घर एक झन मितान गिस, अउ ओकर मितान ह बढ़िया नवा नवा घर बनाए रहे गा, देखइस अपन मितान ला, देख तो मितान घर कइसे एक नंबर भैया। किचन ला देखइस, वाह, का टाइल्स मार्बल लगे यार तोर किचन में, एक नंबर। ओ, पूरा सब चीज लगे, पानी वानी पूरा, हाथ वाथ धोए के भैया। अउ बइठारिस गा कुर्सी में, नाश्ता लान के दिस, कइसे मितान, एक नंबर हे ना मोर घर ह? एक नंबर तोर घर मितान, लेकिन एके ठन गलती कर देथे किहिस अपन मितान। मितान ला कथे, का गलती जी? नहीं, मोला अच्छा नहीं लागत हे एक ठन ह। कइसे? का ती अच्छा नहीं लागत? घर एक नंबर हे, का अच्छा नहीं लागत? त ओकर मितान किहिस, यार, ते घर के महाटी ल छोटे बना दे मितान। कइसे जी? ते मरबे त चैली ल कइसे निकालबो किहिस ओला। देखे गा, ते मरबे त चैली ल कइसे निकालबो मितान, घर के महाटी ल छोटे बना दे ते ह। अउ नाश्ता ल दे रहिस ते नंगालिस, कथे, मैं तोर बढ़िया मिताने की कहत रहेंव, ते मोर मरना खोजत हस। कहने के तात्पर्य जुबान, अगर आदमी के जुबान अच्छा है तो याद रखना, आप गरीब रहोगे फिर भी आपके घर में बैठने के लिए लोग जाएंगे। अगर जुबान आपके अच्छा नहीं है, हाँ, तो 100 एकड़ के जोतनदार रहते हैं। हाँ, तोर घर में कुकुर घलो नहीं जाए, तोर जुबान अच्छा रही, नहीं रही। इसलिए जुबान का महत्व है, आपका आचरण का महत्व है, शब्द के महत्व है। माता सीता ल किहिस, बेटी, अच्छा आचरण होना चाहिए, नित नूतन अमल सुहाए। अइसे लुगरा दिस ते कभू मत मइलाए, 14 साल ले रबे बेटी सीता जंगल में वो, तेकर ले लुगरा ल पहिन किहिस सीता ल गा। अउ सीता ल लुगरा पहिना हे। कहरि सुभ बिधुमत बानी, नारी धर्म कछु ब्याज बखानी। नारी धर्म के बात बताइस कथे बेटी, नारी ल कइसे होना चाहिए। हाँ, नारी ल कइसे होना चाहिए? कइसे होना चाहिए बहिनी? हाँ, बढ़िया होना चाहिए नारी ला। हाँ, बढ़िया सुशील होना चाहिए, सास ससुर ला दुख देने वाला होना चाहिए। हाँ, अइसने नहीं होना चाहिए। बेटी ला लक्ष्मी कहे गे, लक्ष्मी घर घर। का कहे गे? लक्ष्मी। हमर घर में चार झन लक्ष्मी हे, याद रखबे। रावण भी चार के तिरस्कार करिस रावण ह। चार झन के तिरस्कार करिस रावण। पहिली तिरस्कार करिस रावण काकर? पहिली तिरस्कार करिस रावण बहिनी के, सुपनखा के रावण। पहिली तिरस्कार करिस रावण। दूसरा तिरस्कार काकर करिस रावण? दूसरा तिरस्कार करिस बेटी सीता के। तीसरा तिरस्कार करिस रावण पत्नी मंदोदरी के। अउ चौथा तिरस्कार करिस रावण बहू सिलोचना के। चार के तिरस्कार करिस रावण के वंश नइ बाँचिस, याद रखना। जीवन में बेटी के कभी तिरस्कार मत करना, बहू के कभी तिरस्कार मत करना, पत्नी के कभी तिरस्कार मत करना। जेन बेटी, बहू, पत्नी के जेन तिरस्कार करथे, ओकर घर में वंश नइ बाँचे, याद रखना। एकर सेती कभी बेटी के तिरस्कार मत करना। बेटी सीता, बेटी के तिरस्कार नहीं करना चाहिए, लेकिन बेटी भी अच्छा होना चाहिए, बहू भी अच्छा होना चाहिए। कैसे होना चाहिए? पति के सेवा करने वाला होना चाहिए, माँ बाप के नाम रोशन करने वाला होना चाहिए। आज के बेटी, आज के बेटा बाप ल भरे समाज में ले जाके खड़ा कर देथे। अइसे बेटी बेटा देखे बर मिलथे। दाई पहाटिन घरे रोवत रोवत कथे, "बेटी मंटोरा, काबर अइसन दिन देखा दे बेटी मोला। तोर बाबू ल चार झन में मुंह दिखाए काबिल नइ रखे ते।" याद रखना, हम कइसे बेटा, जेन बेटा बाप ल भरे समाज में ले जाके खड़ा कर देथे बेटा, वो कइसे बेटी हे, जेन बेटी अपन बाप ला, माँ ला गली में मुंह दिखाए के काबिल नइ रखे, वैसा बेटी नहीं बनना। अरे बेटी बनना तो सीता जैसे बनना, हाँ, सुपनखा जैसे बेटी नहीं। माता सीता ल समझाथे, बेटी, बेटी ल कइसे होना चाहिए? माता पिता के नाम रोशन करने वाला होना चाहिए। बाप छाती ठोक के कहि सके कि मोर बेटी हे मोर। हाँ, बेटी ल बिदा करत करत बाबू रोथे, "बेटी, जात हस मंटोरा?" "जात हँव बाबू।" "बेटी, जात हस, लेकिन मोर लाज ल रखबे ना?" रोवत रोवत बेटी कथे, "बाबू, जेन घर में जाहूँ ना बाबू, वो घर में तोर नाम ल नी बोड़हूँ बाबू।" बाबू रोवत रोवत कथे, "बेटी, जेन घर में जात हस ना, वो घर में मोर नाम ल कभू मत बुड़ोबे।" बेटी रोवत रोवत कथे, "बाबू, जेन घर में जात हँव, ते घर ले मरे निकलहूँ, लेकिन जियत नी निकलों बाबू मैं हा।" अइसे कहने वाला कोई हे तो वो हे बेटी। उही बेटी माता सीता ल कहे, "बेटी सीता, बेटी ला माँ बाप के नाम रोशन करने वाला होना चाहिए।" लेकिन आज के बेटी बेटा कइसन हन भाई? बाप के कॉलर पकड़ पकड़ के बेटा पूछथे, "मोर बर काय करे बाबू?" बाबू रोवत रोवत कथे, "बुधारू, तोर तबीयत खराब रहिस, तोल बचाए बर 1 एकड़ जमीन ल बेच देंव रे।" वो बेटा पूछथे, "मोर बर काय करे?" माता अनसुईया बताना चाहथे कि जीवन में बेटा अउ बेटी बनना कइसे हे हमला। ये तो कथा हे भाई, वो कथा के माध्यम से हमर जीवन में कुछ अच्छा चीज होना चाहिए। हाँ, कथा सुन लेना, सुने के बाद जीवन में उतारना। एक लइका मैं हॉस्पिटल में देखेंव, अपन बाप के कॉलर पकड़े रहय, बाबू के आंखी डहर ले आंसू गिरत रहय, "बाबू, ते मोर बर कुछ नइ करे गा?" बाबू कथे, "बेटा, जब तोर तबीयत खराब रहिस ना, त तोल बचाए बर का नइ करेंव मैं? तोर दाई के ऐंठी ल गहना धर के सेट कर, तोर तबीयत ल ठीक करेंव रे, आज मोर कॉलर पकड़ के पूछथस काय करे ते ह?" याद रखना, जीवन में अच्छा बेटा बने। जिस गली से गुजरे उस गली में हमारा नाम हो जाए। जे जगह गुजरन वो जगह में हमर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे। आज के डेट में बेटा ल बेटा कहे म शरम लागथे, बेटी ल बेटी कहे म लाज लागथे। माता सीता ल माता अनसुईया कहे, "माता पिता भ्रात हितकारी, मृत पद सब सुनु राजकुमारी।" माता पिता भाई बंधु ये सब हितकारी राजकुमारी हे बेटी, लेकिन पति, पति हे तब तोर गति हे। याद रखबे, पति के बिना स्त्री के कोई गति नहीं हे। जे पति हे ना, ओकरे गति हे। हाँ, पति रही तब पति ल कबे, "गुड्डू पापा, मोर गोड़ पिराथे जी, राजिम नवापारा बलजी डॉक्टर कर लेग जते मोला।" हाँ, फटफटी में बइठारही तत्काल लेग जही, फटफटी नहीं साइकिल में लेग जही। लेकिन बेटा ल कहि देखबे, बहुरिया कही, "किरिर किरिर करथस दिन भर, कहाँ ले पइसा पाबो तोर इलाज करे बर, तोर ददा भर दे हे।" अइसे कही सास ला। हाँ, याद रखना, पति हे तब तोल कहीं भी लेग जही बहिनी। उही ल माता अनसुईया माता सीता ल कहे, "अमित दानी भ्राता बैदेही, अधम सुनारी जो सेवन तेही।" जेन पति के सेवा करथे सीता, जेन पति के सम्मान करथे, ओला मोक्ष मिलथे, मोक्ष। हाँ, आजकल के पति मन, उहू मन तो पियइया हे। कतका बेर ओकर दाई ह रमायन सुने ल जाही त तीन चुमड़ी धान ला चमकाहूं रे कहिके देखत हे। नी गा, कई झन ला देखबे, ओकर बाई देखत कतका बेर गुड्डू के पापा नवापारा जातिस त लिपस्टिक ला बने लाल वाला लेतेंव बहिनी। एक बात बतात हों तुमन ला, हे नी गा? हाँ, त पति के साथ कभी छुपाव मत कर, पति से कभी लबारी मत मार। पत्नी थोड़े ठेका ले तोर गोड़ दबाए के, तोर गोड़ ला दबाए नी कहत हों मैं, हाँ, लेकिन पत्नी के अपमान भी मत कर, याद रख। हाँ, पत्नी जतका तोर सम्मान करथे, ओतकी पति ल भी चाहिए कि पत्नी के सम्मान करे। लेकिन काम मन जा, वो डंडा धर के खड़े, तोर ददा भर दे हे पइसा ला। दहेज देहन कहीं दे हे बहिनी, हमर घर बहू आए त चार ठन बर्तन लाने, एक ठन कूलर ला दे दे भई, एक ठन टीवी दे दिस हमन ला देखे बर। अइसे कथे। हाँ, मोर कहने के मतलब ये हे कि जीवन में पति के सेवा करो। माता सीता ल कहे, "अधम सो नारी सेवते नाही।" वो नारी अधम हे, जेन पति के सेवा नी करे बेटी। अउ कई झन ला देखबे गा, मैं एक ठन मोर बात याद आ गे, एक झन दाई रोज भागवत सुने बर जाय। भागवत हो, तुंहरो गाँव होथे नी भागवत? काला कथे? तुंहर गाँव भागवत ल नी कहत हों मैं। भागवत होथे तेला का? भागवत। हाँ, भागवत होत रहय त डोकरी रोज भागवत सुने ल जाय गा। खंभा म ओधे रहय अउ सुने डोकरी ह। रोज महाराज कहय पति सेवा करे करो दाई हो। एक दिन सुनिस, दू दिन सुनिस डोकरी, तीन दिन सुनिस, चौथा दिन दिमाग खराब होगे डोकरी के। जब जाबे तब महाराज पति के सेवा कर, पति के सेवा कर कथे। हाँ, आज तो डोकरा के सेवा करहूँ कि डोकरी ह। दुकान में गिस, हाथ जान हम कल्याण के तेल ला लीस डोकरी ह। आज तो डोकरा के मुड़ी कान ला ठोकहूँ कहिके। हेम कल्याण ला धरिस अउ डोकरी घर में पहुंच गे। डोकरा बसला ल धर के बइठे रहय ओतकी। डोकरा ल खर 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 तीरत लानिस, चल तोर सेवा करहूँ रा। महाराज दिन भर कथे पति के सेवा कर, पति के सेवा कर कहिके, आज तो तोर सेवा करहूँ डोकरा किहिस। डोकरा कथे, कहीं खा पी डरे हस का डोकरी? कथे, नी खा पिए हों। जब जाबे तब पति के सेवा कर कथे, आज तोर मुड़ी ल ठोकहूँ बने कि डोकरी ह गा। डोकरा ल खटिया ल जठइस कथे, खोर्रा खटिया म सुतइस कथे डोकरा ल। हाँ, एक लोटा पानी लानिस, हेम कल्याण के तेल के ढाकना ल टोरिस अउ धरिस कथे हाथ में गा। मुड़ी म लगइस, कइसे बने लागत डोकरा, बने लागत डोकरी। हाँ, डोकरी पहिने रहय, आज जा नाइटी, पहिली मन नाइटी पहिने। ये दे कर अइसे सकेलिस, बने लागत डोकरा, बने लागत। हाँ, बने लागत किहिस गा, धीरे धीरे ठोकत ठोकत डोकरी के अइठी ये दे कर उतर गे। कहाँ मुड़ी ल ठोकथे डोकरी के अइठी म डोकरा थोथना ल पर गे। बने लागत डोकरा, कहाँ बने लागत डोकरा, ऊपर डहर रेंग दिस। एक अइठी म परही थोथना ल माछी डोकरी के। अइसे सेवा करथे कई झन पति के गा, त पति के सेवा नहीं, पति के सेवा बढ़िया करे, यो अधम नारी हे जेन पति के सेवा नहीं करे, दिखावा करथे, हे नी? हव, कई झन ला देखथे, पति बीमार परे, वो फेयर एंड लवली लगा के चौरा म बइठे। मोर कहने के मतलब ये हे कि जीवन में वो नारी अधम हे सीता, जेन पति के सेवा नहीं करे, दिखावा करथे दुनिया में किहिस गा। धीरज धर्म नृत्य अर नारी, आफत काल परति हैं चारी। धीरज, आदमी के धीरज के परीक्षा कब होथे? जब आदमी एकदम विशेष तकलीफ में रथे तब। हाँ, त एकदम करजा म बुड़े सब, मोला टेंशन हे यार, मैं भाई, मैं भट्ठी जाहूँ यार। हे नहीं हो, ओमे सॉल्यूशन हे का? नहीं। हाँ, कई झन ला देखबे मैं करजा म बुड़े, त तोर पिए ले तोर करजा छुटा जाही का? ये गोसाई तुलसीदास जी महाराज कहे धीरज, जेन धीरज के साथ काम करथे, ओकर जीवन में बहुत सारे उन्नति करथे वो। हाँ, धीरज धर के तो काम करते रह, करजा छुटा जाही, पी पी के सूते रहबे त थोरे छुटाही। हे नहीं का? धीरज के साथ कहे गोसाई, धीरज धर्म मृत्यु अर नारी। धर्म के परीक्षा, महाभारत में धर्म के परीक्षा होय, काकर? युधिष्ठिर जी महाराज धर्म परीक्षा लिस युधिष्ठिर के। आदमी धर्म कतका हे, याद रखना हो, सुनबो कर पहली भजन सियावर रामचंद्र की जय। जय। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। के घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। बचपन ल तैं ह खेले गंवाए, जवानी म माया भुलाए रे। अरे बुढ़ापा रोग सताए, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे रे भैया, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे वो बहिनी, जर जर काया होगे रे। बचपन ल तैं ह खेले गंवाए, जवानी म माया भुलाए रे। आए बुढ़ापा रोग सताए, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे तो संगी तो होही ना रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। बचपन ल तैं ह खेले गंवाए, जवानी म माया भुलाए रे। आए बुढ़ापा रोग सताए, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे रे, जर जर काया होगे रे भैया, जर जर काया होगे। धन दौलत हा संग नइ जावय, नइ जावय बेटा बहुरिया रे। रामे भजन ला तैं हर गा ले, रामे हा पार लगाही रे, रामे हा पार लगाही तो संगी लगाही ना रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो हर हर महादेव की जय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोलो ना, श्री शिवाय नमस्तुभ्यं। मजाक नइ करत हों ददा मैं। बोलो सियावर रामचंद्र की जय। एक लोटा जल सब समस्या के हल होत, बढ़िया हे। नहीं, तोर हस्बैंड ला कमाए नइ लगे का काम? बोलो सियावर रामचंद्र की जय। धीरज धर्म मृत्यु अरु नारी, आपत काल परथि हैं चारि। चार चीज के परीक्षा। काकर काकर के? धैर्य के, धर्म के, मित्र के अउ नारी के। चार चीज के परीक्षा समय समय आय म होथे। तोर पति बीमार पड़े त वो पत्नी के परीक्षा हे जी, एकदम। पति के तबीयत खराब हे त पति के चेहरा कुम्हला जाही। कई झन ला परे रहन देख ना, मोला देखन नहीं भाई, दिन भर पीथे। वो अलग बात हे, वो मैं अइसे नहीं कहत हों। तो गोसाई तुलसीदास जी महाराज, स्त्री के परीक्षा कब होथे? जब पति ह बीमार हे, लुलवा हे, अंधरा हे, कनवा हे, हाँ, कइसनो रहय, पति पति हे, हे नी? पति ह पति हे। गंधारी के पति कइसने रहिस? अंधा रहिस, अंधा। गंधारी कहे, मेरा पति अंधा है तो मैं भी अपने आंख में पट्टी बांध लूंगा। हाँ। अउ ते कबे मोर पति खोरवा, एक गोड़ ला मोरो टोर देतो। मत टोरू दादा, बोल चावला चंद्र की जय। ये कलयुग हे दादा। कहूँ कबे मोरो गोड़ ला टोर। सियावर रामचंद्र की जय। अउ तब नारी के परीक्षा, जब पति आपत विपत्ति में, हाँ, धर्म के परीक्षा, धर्म परीक्षा लिस काकर? युधिष्ठिर के। हाँ, ये कतका धर्मात्मा युधिष्ठिर हे। स्वर्गारोहण के समय युधिष्ठिर जी महाराज जब स्वर्गारोहण करिस कथे ना, सब झन पांचों भाई अउ द्रौपदी, सब झन धीरे धीरे समाप्त होगे कथे। जात हो गा, ले पीला बत्ती जला, बोल सियावर रामचंद्र की। जय। ठीक हे। हाँ, तेकर सेती मैं हा कहात हों, सुनथे ना त बने लागथे। हम मन थोड़ा ऊर्जा मिलथे, नहीं का? सुनइया मन एती तेती चल देथे ना, तहन दिमाग ह घूम जाथे। शायद मोर बात आपके दिल तक नहीं उतरत, अइसे लग जाथे। एकर सेती कहात हों, युधिष्ठिर जी महाराज के परीक्षा लिस कथे, सब झन धीरे धीरे सिरागे कथे। युधिष्ठिर के संग में एक ठन कुत्ता रिहिस कथे, कुत्ता। धर्मराज युधिष्ठिर जी महाराज इंद्र लगी लानिस कथे सिंहासन लेके, सोन के सिंहासन लेके उतरिस कथे युधिष्ठिर। युधिष्ठिर, युधिष्ठिर, युधिष्ठिर कहे, महाराज आप कोन? मैं इंद्र हूँ, इंद्र, तोला स्वर्ग लेगे बर आहूँ भाई। युधिष्ठिर जी महाराज कहे, इंद्र जी स्वर्ग जाए बर जाहूँ, लेकिन मोर संग में एक कुत्ता हे, जाही तब तो जाहूँ मैं। युधिष्ठिर जी महाराज ला कहे, कैसे बात करते हो धर्मराज? इतने बड़े धर्मराज होकर आपको क्या हमारे स्वर्ग में कुत्ता रखने के लिए दिखता है आपको? है नहीं क्या? अभी आदमी मन रखे कुत्ता अलग बात हे वो, है नहीं? हाँ, वो लइका ल नहीं पाए, फेर कुत्ता ल पाए रथे कई झन। परन दिन राजिम ले मुंधरहा रमायन ले आत रहा, एक झन दाई कुकुर ला पाके रेंगत रहा। ये मन कथे, "वाह, कुकुर ला पाए भैया।" मैं कहेंव, "ओकर मम्मी बने के प्रेस्टीज करत हो, अगले जनम में, अगले जनम में ओकर मम्मी बनही हो।" हाँ, कहने के तात्पर्य ये हे कि कुकुर ओकर संग में रिहिस गा, कुत्ता लेगबे किहिस युधिष्ठिर। हाँ, इंद्र कहे, "क्या बात करते हो? क्या हमारा स्वर्ग टाइल्स मार्बल लगाया हुआ कुत्ता रखने का जगह है? क्या बात करते हो? नहीं ले जाएंगे।" कि ते कुकुर ला नहीं लेगबे त महूँ नहीं जाऊँ कि युधिष्ठिर ह गा धर्मराज। नहीं, नहीं धर्मराज युधिष्ठिर, आपको जाना पड़ेगा। नहीं जाऊँ भैया, मैं तो स्वर्ग के दरवाजा मोर लिए तुच्छ है। ये सेवक मोर संग रेंगे हे, ये कुकुर ह सेवक हे, उस सेवक के त्याग करना मतलब ब्रह्म हत्या के करना पाप हे कि। हाँ, जेन अपन सेवक के त्याग करथे, जेन अपन सेवक ला गाली देथे, नौकर ला कई झन गाली देथे भारी, याद रखना, नौकर को कभी गाली मत देना। आओ। जेन नौकर के अपमान करथे, नौकर के अपराध के क्षमा नहीं करे, ओला ब्रह्म हत्या लगथे किहिस युधिष्ठिर जी महाराज। मैं नहीं छोड़ सकों महाराज, मोर सेवक हे। हाँ, तब तो साक्षात धर्म प्रकट होगे कथे, वाह युधिष्ठिर धर्मात्मा हो आप। एक कुत्ते के लिए आपने स्वर्ग का भी दरवाजा छोड़ दिया। हाँ, ये धर्म के परीक्षा हे। हाँ, धर्म के परीक्षा कब होथे? जब विशेष विपत्ति आथे तब। विशेष विपत्ति में धर्म के परीक्षा होथे। उही ल किहिस बेटी अउ मित्र के परीक्षा, मित्र। हाँ, आजकल के मित्र मन गा, कहाँ हस मितान? ये तो जात हूँ मैं, कहाँ? बस ये दे, इकर आसपास में कोनो कर वही। मोला सबसे ज्यादा दुख कब लगथे पता है? जब हमर धर्म के आदमी हमर भट्ठी ल मंदिर कथे तब। आदमी ल कोनो ल पहुंचाबे, कहाँ जात हस भाई? मैं मंदिर जात हूँ गजानंद भाई। राजिम में एक झन आदमी मिले, कहाँ जात हस यार? मंदिर जात हूँ गजानंद भाई। कदे मंदिर? राजीव लोचन के, महूँ जाऊँगा। अरे वो मंदिर नहीं, मैं वो दारू भट्टी वाला मंदिर जा रहा हूँ। तब तो मोला बहुत दुख लागिस, सारे पापी, हमर भगवान के मंदिर तो भट्ठी नजर आथे, मतलब याद रखना, हमारा मंदिर कभी भट्टी नहीं बन सकता। अउ जे हमर मंदिर ला भट्ठी की कही ना, मंदिर की, हमर मंदिर ला भट्टी के उपाधि दी, वो घोर नरक में जाही, याद रखबे। हाँ, हाँ, कई झन मंदिर जात हो, शान के साथ बोलथे, मैं मंदिर जा रहा हूँ। कहो, भट्टी तो मंदिर दिखथे हमर भगवान के मंदिर है। याद रखना, कभी हमारा धर्म का अपमान मत करना। हाँ, हिंदू धर्म का आदमी अन कथे, का हिंदू धर्म का आदमी से हमर मंदिर ला भट्टी कबे जीते है जी? हैं? बोलने से पहले शब्द का विचार करो, हम क्या बोल रहे हैं, है नहीं क्या? मोर कहने के मतलब ये है कि मित्र के परीक्षा कब होथे? जब विपत्ति आथे। 50,000 पैसा ल दे दे तोर मितान। हाँ, वो तोर मितान ले ज्यादा वफादार कुकुर हे। हाँ, हाँ, 50,000 देबे तोर फोन ला नहीं उठाए तोर मितान। कइसे मितान 50,000 ला कब देबे? नहीं यार, अभी धान बेचाय नहीं, धान बेचाय बोनस मिलही, बोनस मिलही, फेर पउर साल दूहूँ भाई, रबी फसल लू के। अउ रबी फसल लुवा गे तभो नहीं मिलत पइसा, 5 साल ले घुमात तोर मितान। हाँ। अउ कुकुर ला एक कनिक ते रोटी ल दे दे, तोर घर के माटी ल नी छोड़े वो हा। अउ मितान 50,000 पइसा ल दे दे, तोर नंबर ला ब्लैक लिस्ट म डार दिही। सुने जी, ओ मितान, विपत्ति के समय में मितान के परीक्षा होथे, अउ विपत्ति के समय में स्त्री के परीक्षा होथे कि आपत काल पर तिहै चारी। चार चीज के परीक्षा होथे सीता। अउ मित्र, हे नी गा, स्त्री, मित्र देखबे, एक ठन कहानी सुने हो तुमन ह, पढ़े घलो हन हमन, पहली दूसरे किताब में गा। पढ़े हो नी, एक ठन बेंदरा रहय, अउ मंगर रहय। पढ़े हो नी? हाँ, बेंदरा जाम पेड़ में रहय, अस जाम ला खाय गा, यहाँ मोट के बेंदरा के पेट फूले रहय। रेंगे मंगर पूछे, "कस भइया, कइसे तोर पेट अब्बड़ फूले फूले दिखथे?" "मैं जाम खाओं यार, एक नंबर मीठे।" "एक ठन फेंक तो मोरो बर," किहिस गा, मंगर ला फेंक दिस, मंगर कर ददा। अउ जब मंगर खाइस नी, "अरे ददा रे मीठ," किहिस गा। तीन-चार दिन ले खाइस कथे मंगर में अपन दोनों झन बेंदरा अउ दोनों झन मितान बन गे जी जाम के से। बेंदरा एक दिन बेंदरा मंगर कथे मितान ला, अपन मितान ला बेंदरा ले मितान कथे, "काय तोर मितानिन आधा सीसी एक आध किलो जाम चोर देथे का?" किहिस गा। "तोर मितानी आधा सीसी एक आध कनिक जाम ला चोर देथे, मोर लइका के लार टपक जही ददा। मोर लइका के लार टपक जही," किहिस नी तहन बेंदरा हा एकदम मया के मारे एक झोला जाम टोरिस गा, 1 किलो के जगह म 5 किलो टोरिस। अब 5 किलो जोरिस नी, मंगरिन बर गरगर गरगर मंगर गिस, मंगरिन खटिया म सुते रहय। झोला ल देखिस, "काती लाने हस गुड्डू के पापा?" अइसे किहिस गा। मंगर ल ओ कथे, "काहीं वो जाम हरे, हमर मितान जोरे वो, तोरे बर जोरे," अइसे किहिस। झोला ल खाइस नी, जब खोल के मंगरिन हा ना, जाम अस मीठ रहय गा। त मंगरिन पूछिस, "काकर कर ले लाने ते?" "मोर मितान बेंदरा कर ले, रोज खाथे बेंदरा।" मंगरिन कथे, "जाम अतका मीठ हे, त ओ बेंदरा रोज जाम ला खाथे, बेंदरा करेजा कतका मीठ होही। बेंदरा करेजा कतका मीठ होही ददा, ले त बता, बेंदरा करेजा अतका मीठ होही।" अइसे कर गुड्डू के पापा कथे, अभी गुड्डू जी हो, गुड्डू के पापा कथत हूँ। होही नहीं वो। हाँ, गुड्डू के पापा की। गुड्डू के पापा, मंगर के करेजा लानबे तभे बनही, नीत में मइके चल दूँ, आप ला तलाक दे दूंगा किहिस गा। मंगर कथे, "तब तो लानना पड़ही ददा।" चलिस कथे मंगर ह, बिंचल उबलिस कथे, बेंदरा कथे, "बने बने मितान, बने बने जी।" मंगरिन खाइस मितानिन ह, "खा एक नंबर खुश हे भइया, अब्बड़ मीठ हे।" जब जाम ल खाइस नी तोर मितानिन कथे, "मितान के लिए आज व्यवस्था करना पड़ेगा," के। "तोर मितानिन तोर बर तेलई बइठ गे ददा, तोल बलाय," किहिस जब बेंदरा ल। बेंदरा ल कथे, "मितान, तोर मितानिन तोर व्यवस्था करहूँ," के, "बड़े बड़े बरा भजिया, बढ़िया बढ़िया मिर्चा भजिया रांधत ददा तोर खाय बर। अउ तोला बलाय मितान।" बेंदरा कथे, "सिरतोन में जी मिर्चा भजिया रांधे, एक नंबर, बड़े बड़े अइरसा चुरत ददा हमर घर में।" बेंदरा किहिस, "तब तो चलना पड़ेगा," किहिस गा बेंदरा। हाँ, बढ़िया जाम ला टोरिस कथे, मितानिन कर जाय बर हे कहिके। एक झोला जाम ला धरिस कथे, मंगर के पीठ में बइठ गे बेंदरा। गनगन गनगन जावत हे। आधा बीच में गिस तहन मंगर कथे, "मितान, आज काला छुपाहूँ तोला," किहिस गा। "कइसे जी, काला छुपात हस मितान?" "नहीं मितान, छुपाहूँ कहत रहूँ, काला छुपाहूँ ददा? तोर मितानिन ना तोर करेजा ल खाहूँ कहत, तेकर सेती तोर लेगत हूँ मितान," किहिस। बेंदरा कथे, "ए ददा, जऊँहन नइ हे। इही ल पहिली ल बताय रहिते मितान, मितानिन मोर करेजा ल खाहूँ कहिके कहत हे। खाहूँ कहिके कथे कि पहिली ल बताय रहिते त करेजा ल धर रहिते जी, जाम पेड़ में छोड़ दे ओला तो," किहिस बेंदरा। हाँ, बेंदरा कथे, "करेजा ल पहिली ल खाहूँ कहिके बताय रहिते मितानिन ह, लइका वइका के लार वार टपक दिही ददा, चल अइसे कर, जल्दी लहुट तहन करेजा ल धरहूँ, चघहूँ तत्काल तोर पीठ में," किहिस गा बेंदरा। हाँ, मंगर कथे, "सिरतोन में छोड़ डरेस मितान?" "हव, छोड़ डरे हँव ददा।" हाँ, गनगन गनगन लानिस कथे गा, उत्ता धुरा हफरत गरजत बेंदरा लट्टे पट्टे जाम पेड़ में चढ़िस, बाँचेंव ददा। नीत मर जा रहितेंव मैं हा। आज तो तोर मंगरिन अउ तुम दोनों झन मोर करेजा ल चान के खा डर रहितेव। ये मितान हे। हाँ, आजकल के मितान करेजा खवइया मितान हे। हे नी गा? तबीयत खराब हे तोर मितान तोर सहायता कर दिस, तब समझ जा तोर मितान अच्छा हे। हाँ, विपत्ति के समय में तोर मितान तोर सहायता कर दिस, समझ जा तोर मितान अच्छा हे। अब विपत्ति के समय में मुँह ल मोड़ के भाग गे त समझ जा मितान कोलिहा मितान हे। मिल जाए। सीताराम मितान, हाँ, कई झन तो कोलिया मितान ताय, वो पियई खवत ले मितान। अब ओकर बाद ते मेरा कहाँ हे मितान, हे नहीं। ओकरे सेती कथों, मितान से अच्छा कुत्ता हे। अभी आवत रहेन, अइसे जीभ ला करके कुकुर कार में बइठे रहा, 75 लाख के कार में। अरे दादा रे, हमन 6 लाख के कार में बइठे हन, कुकुर 75 लाख के कार में बइठे रहा। ये मन ला के हमन ले अच्छा कुकुर हे भइया के हमें हे। हमन ले बढ़िया कुकुर हे, कइसे जी? हमन 6 लाख के गाड़ी में बइठे, 75 लाख के कार में बइठे। हाँ, लग्जरी कार हे दादा। तब तो मोर समझ में आइस कुत्ता इतना वफादार हे। हाँ, तभे 75 लाख के गाड़ी में बइठे, जेमे सेठ के बेटा नहीं बइठे, तेमे कुकुर बइठे रथे। हाँ, काबर पता हे, वफादार संसार में मित्र के परीक्षा कब होथे? विपत्ति के समय में भाई। जिंदगी में हमन ले ज्यादा कई वफादार जानवर हे जी, कई जानवर। हाँ, हमन तो बेईमान हन, दुनिया म आके भगवान ला भुला गे। वृद्ध रोग बस जाई धनहीना, अंधा बधिर क्रोधी अति दीना। पति कइसन नहीं हे, वृद्ध हे, डोकरा होगे पति हे, हे नी? सियान होगे तभो ले पति के सेवा कर, रोगी हे त रोगी हे तभो सेवा कर, मूर्ख हे। कई झन नहीं कथे का, मांगे के बेर अच्छा लागिस का दमांद ह, दिमाग नहीं हमर दमांद के। हाँ, मांगत ले मोबाइल में गोठियाही, मोर देखन नहीं भाई तहन कथे, कई झन देखते नहीं। हाँ, अउ लड़की मांगत ले अस मोहलो मोहलो, अउ मांग रही 6 महीना होगे नहीं, 1 साल होगे ताल मोला अच्छा नहीं लागे हमर घर के, दिमाग नहीं हे कथे। मोर कहने के मतलब वो हे कि पति चाहे संसार में कुछ भी रहे, निर्धन रहे, मूर्ख रहे, अंधा रहे, बहरा रहे, कोंदा रहे, अउ कइसनो भी रहे, पति पति हे। ये देखे, अब तोला तो दुनिया में भगवान जुग जोड़ी बना के भेजे, मतलब तोर पति कइसनो रहे, सेवा करना हे। एकर सेती माता अनसुईया के पति कइसे रिहिस पता हे? माता अनसुईया के पति रोगी रिहिस, कोन ह? अत्रि जी महाराज। हाँ, अत्रि जी महाराज रोगी रिहिस, लेकिन अनसुईया ह अत्रि जी महाराज के अतका सेवा करिस गा, अतका सेवा करिस कि रोगी ला संसार में महान बना दिस अनसुईया। पति के सेवा म अतका ताकत हे बहिनी, तुमन रथो नी बट सावित्री के उपास हो, सूत लपेटे वाला बरगद पेड़ में वो। हाँ, सावित्री ल देखे, हाँ, सावित्री सत्यवान ला लान लिस कि गई यमराज के द्वार ले लौटा। हाँ, आज भी ये पति के सही सेवा करबे ता, अब ते पति के सेवा च नहीं करबे। हाँ, करो, करो, पति के सेवा बढ़िया। जइसे पति भी पति, पति हमारा धर्म है, पति ही हमारा जीवन है, पति हमारा सब कुछ है। अइसे कि माता सीता ल कहाथे, तुमन ला उही बतात हों मैं। हाँ, सीता ल कहात कोन हा? अनसुईया। एहि पति कर किए अपमाना, नारी पाव जमपुर दुख नाना। जेन पति के अपमान करथे, पति के अपमान कर, कई झन पति के अपमान करथे, देखथे त पति ल अब्बड़ गारी देथे। कई झन पति ला अपन पहिली खा ली, पति ला खा के सूत जा रही, अभी आवत ह तो देखत रहो हमन। पहिली पति पहिली खाए तब खाए, आपके मन थोड़े तोल देखत रही। जा कहाँ कदे कर गे ते हम देखत रहो बहिनी वाला, हम खा के सूतबो, खा के सूत जथे। पति खाए बिना मत खाए करो बहिनी हो, भले उपास रह जाए करो। हाँ, पति ल फोन लगा के रहो, "कहाँ हो जी, प्लीज आओ ना जल्दी, मेरे को बहुत भूख लग रही है, मैं सूत नहीं पा रही हूँ अभी खाना पीना।" हाँ, तो पति ल फोन लगा ले कर। हाँ, पति का ऑर्डर बिना खाना नहीं खाना चाहिए। मैं दिन भर नहीं कहा तो रात के समय है नहीं का? पति के अपमान मत कर, पावे नारी जमपुर दुख नाना। जेन पति का अपमान करथे वो जमपुर में नाना प्रकार के दुख पाथे हो। हाँ, रौरव नरक में पड़थे हो, पति के जेन अपमान करथे ते। तो पति का अपमान करना चाहिए, अपमान नहीं, सम्मान करना चाहिए पति के। पति के सम्मान करिस कोन? पति कोन सम्मान करिस बहिनी? अउ कथा मिलथे, कोन सम्मान करे पति के? सुने हो नी? तुमन वट सावित्री कथा कथे त का कथा कथे? सत्यवान अउ सावित्री के, है नी? पति के सेवा कोन करिस जानथो? वृंदा, सती वृंदा, जलंधर जी महाराज के पति वृंदा। हाँ, पति के सेवा करिस। अउ जब पति के सेवा करिस नहीं, त जलंधर ला मारना मुश्किल हो गे कि ये जलंधर कोन हे? भगवान शंकर के रुद्र अवतार हे जलंधर। हाँ, जलंधर जी महाराज कहाँ से प्रकट होय? भगवान शंकर के क्रोध से प्रकट होय जलंधर। शिव पुराण में कथा मिलथे, जलंधर कहाँ ले प्रकट होइस? त भगवान शंकर के क्रोध ले पैदा होइस। भगवान शंकर के क्रोध जब पैदा होइस कथे नी, देवता मन ला मार दूहूं कि, तब उही जलंधर पैदा होइस कथे। महाराज, कहाँ फेंकहूं ये क्रोध ला? त किहिस पानी में फेंक दे दादा, समुद्र में। अउ समुद्र में फेंकिस कथे, त उही जलंधर बन गे कथे गा। हाँ, जल से पैदा होइस, तेकर सेती ओकर नाम जलंधर होइस कथे। बिंदा पति के सेवा करिस अउ जलंधर महाप्रतापी होइस कथे जलंधर ह। त पत्नी के ताकत में होथे पति ह। हाँ, पत्नी अगर अच्छा हे, त समझ जा तोर परिवार अच्छा हे। अउ पत्नी अच्छा नहीं हे, त कतको कमा के लानबे, ओकर लिपस्टिक पाउडर में नहीं पूरे तोला। अउ पत्नी बढ़िया सेवा करने वाला हे, पैसा ल धर के बढ़िया गठिया के रखने वाला हे, हाँ, त कतको ल मइके में भेज दिही वो। मोला नहीं कहात हों, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, अभी तीजा पोरा आन दिन देखबे नहीं, इहाँ ल 1500 धर के जाए रही। हमर पापा ले लुगरा ल बहिनी 3000 के, इहाँ 1500 पैसा इहाँ करे हो। हाँ, मइके ससुरार के गा। अउ कही हमर पापा ले लुगरा 3000 के ले। हाँ, अउ 1500 इहाँ ल धर के गे। 1500 लोग का दादा पूरो हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। अइसे कहात हों गा, उसने मत करहू कहात हों। हाँ, पति तोर घर बनही, दू चार पैसा सकेल के रखना चाहिए बहिनी मन। हाँ, एकर मन कर देखबे, अभी पैसा बंद होइस नहीं त कतको पैसा निकले हे भैया। हाँ, कई हजार पैसा निकले हे, नोटबंदी होइस त। 500-500 के नोट कहाँ ले पास बेटी? हम धरे रहेन, हमर ददा दे रिहिस का? या। देखे गा, मतलब ये मन संजो के रखथे, लक्ष्मी हो तुमन लक्ष्मी। तेकर सेती बेटी ल का कहे जानथस? जे घर में बेटी हे, वो घर के बाते निराला लगही। अरे बेटी नहीं होही, घर के तुलसी चौरा म दिया बारही कोन? कोई कवि बहुत बढ़िया बात कहे, बेटी नहीं होही, घर के तुलसी चौरा म दिया बारही कोन? अरे बेटी नहीं होही, भाई के कलाई में राखी बांधही कोन? अभी राखी तिहार आने वाला हे। अरे बेटी नहीं होही, कोन राखी बांधही? जेकर बहिनी हे, ते मन भाई मन राखी बंधवाथे, जेकर बहिनी नहीं रहे, वो भाई रोवत रथे। अरे बेटी नहीं होही, भाई के कलाई में राखी बांधही कोन? अरे बेटी नहीं होही, तुलसी चौरा म दिया बारही कोन? अरे बेटी नहीं होही, तब ददा के खांद ल धर के रोही कोन? बाबू, मैं जात हूँ बाबू। हाँ, सबले ज्यादा मया करने वाला कोई हे? बेटी हे, बेटी। हाँ, बाप दुनिया ल छोड़ के जाथे, सबले ज्यादा कोन रोथे पता हे? कोन रोथे? बेटी सबले ज्यादा रोथे। अउ बेटी डेरौठी ल पकड़ के रोथे, "बाबू, मोला काबर छोड़ के चल दे बाबू? ये घर में आ तो मोर सम्मान होय बाबू, ते रहस त। आज नहीं हे त मोर कोई सम्मान नहीं हे बाबू। पता नहीं भाई मोला तीजा लानही कि नहीं लानही, दाई मोला पूछही कि नहीं पूछही, ते रहस त मोर सम्मान।" बाप हे तब सम्मान हे बेटी के। बेटी नहीं होही, बाप के खांद ल धर के रोही कोन? अरे बेटी नहीं होही, तोर घर म तीजा आही कोन? अरे बेटी नहीं होही, देवारी तिहार के दिन चौक पुरही कोन? अरे बेटी नहीं होही, अरे बेटी नहीं होही, त तोर घर के साफ सुथरा घर ल स्वच्छ रखही कोन? अरे बेटी हरे जेन संसार में सबसे महा, इही मन सहिथे जी, हे नहीं ते सहि जबे। हाँ, चल तो चार दिन तोर ससुराल में रहे ल कबे त आ जबे फटफटी ल धर के। अब ये मन ह ददा ल छोड़ दी, बाबू ल छोड़ दी। हाँ, गोटू पापा, मैं अपनी पापा को छोड़ के आई हूँ, आप प्लीज एक पौवा को छोड़ दो ना। तुम छूट जाओगी लेकिन पौवा नहीं छूटेगी गुड्डी की मम्मी। अइसे कहात हों, हे नहीं गा? कहने के मतलब ये हे, कोई त्याग करने वाला कोई हे तो बेटी ही त्याग करने वाला है संसार में। एक बार जोरदार बेटी मन बर ताली बजा। संसार में कोई त्याग नहीं कर सकता। एकर मन अतका तुमन कमाहू नहीं, दू दिन खटिया नहीं उठो, 4 बजे उठे, छनन छनन, कराही में टमाटर ला डाला, "गुड्डू पापा प्लीज उठो ना, चाय पी लो ना जी, मेरे को अभी उंघासी लग रहा है, सूत रहा हूँ मैं।" हाँ, वो 4 बजे उठ के नहाथे, खोराथे, अउ लइका मन बर रांधथे, तोरो बर रांधथे, तत्काल धमेला म जोर के तैयार होगे खेत जाए बर। अउ ते खटिया ल नहीं उठे, सोचता बे, तोर स्पीयर नहीं जोराए, हे नहीं? संसार में सबसे कोई त्याग करने वाला है तो वो बेटी है। हाँ, मैं तो अच्छा कथों गा, ये मन जे दिन पीना चालू करही तो दिन तोर घर के खपरा नहीं बाँचे। मत पीहू बहिनी हो, तोर पाँव परत। हाँ जी, ये मन कतका सहाय तेला इही मन जानही गा। अब ये मन जे दिन पीना चालू कर दिही, तोर छानी खपरा नहीं बाँचे, याद रख। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, तो संसार में सबले सहने वाला बेटी हे, तो उही ल किहिस बेटी सीता, तुही मन सहिथो नारी पाँव जमपुर दुख नाना, जमपुर दुख नाना, दुख मत पाय आदमी ह। पति के सेवा करे। एक ही धर्म एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति के पद में प्रेम होना चाहिए, चरण में। हाँ, पति के चरण, हाँ, हमर लिए सब चीज हे, बेटी के लिए। हाँ, पति के, अउ पति के रहत ले हमर जीवन अच्छा हे। पति के सेवा कर रे काया बचन मन, पति पद प्रेमा, पति के प्रेम करना ही संसार में सबसे बड़े चीज हे कि आव एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की जय। चलो ताली बजाओ सब झन। भई गे, ए दादा रे, बने बजा दे नो, तोर पाँव परत हूँ बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। तुही मन हावो तभे त बइठे, मंडली नहीं आय गा। सियावर रामचंद्र की जय। चलो सब ला ताली बजाना हे, हे नी? हो भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी। रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई। बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। बोलो सियावर रामचंद्र की। भैया जोरे से ताली बजा लेबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा लेबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। आहा। ताली बजाइस सबरी ओ दाई, मिलगे ओला रघुराई। ताली बजाइस मीरा ओ दाई, मिलगे ओला कन्हाई। ताली बजाइस सबरी ओ दाई, मिलगे ओला रघुराई। ताली बजाइस मीरा ओ दाई, मिलगे ओला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। चलो बजाओ भैया जोरे से ताली बजा। लेन बजानो। जय बाबा रामदेव। दोनों हाथ ला टांग दे, दोनों हाथ ऊपर करो, अइसे डीटी करो बहिनी, जेन ऊपर करही, वो जल्दी ऊपर लेगही भगवान ह। बोलो शंकर भगवान की। चलो, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव, अइसे चलो। ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। चलो चलो रामा ला मना लेबो जी। रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी। रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़ी कृपालु हे मोर रघुराई। बड़ी कृपालु हे मोर रघुराई। चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। रामा रघुराई ला मना लेबो जी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दीदी मन बर एके झन हे पति, हे नहीं का? एक ही धर्म एक व्रत नेमा, एके ठन धर्म हे पति, हाँ, अउ कोई धर्म नहीं हे तो याद रखबे। तेकर सेती मंदोदरी ल कहे, मंदोदरी, तू राम राम कहता है, मुझे मानोगे या राम को? मंदोदरी कहे, स्वामी, आप ही मेरे लिए सब चीज है, मोर लिए सब चीज है महाराज। मंदोदरी ल कहे, मंदोदरी, आप मेरे को छोड़ के जा सकते हो आप राम के लिए। मंदोदरी कहे, नहीं महाराज, मैं तो आपके हित के लिए आप ला समझात रहे हूँ। कहने के तात्पर्य है, एक ही धर्म है पत्नी के लिए, स्त्री के लिए, पति, पति, पति है, ओकर सिवा कुछ नहीं दुनिया में। हाँ, पति के सेवा करे करो बहिनी बढ़िया, पति के बढ़िया गोड़ हाथ चपके करो, पति के बढ़िया कभी बुराई मत कर, पति के हमेशा सम्मान कर किहिस। जग पतिबता चारि धर्म विदित अहहीं, वेद पुराण संत सब कहहीं। संसार में, जगत में चार प्रकार की स्त्री है किहिस, चार प्रकार की। पतिव्रता धर्म पालन करने वाला स्त्री चार प्रकार के किहिस माता सीता ला। उत्तम के अस बस मन माही। सबसे उत्तम स्त्री कौन है? सबसे उत्तम, सबसे श्रेष्ठ। रामचरित मानस में लिखे, सबसे श्रेष्ठ सपनेहुँ आन पुरुष जग नाही। जे सपना में घलो, आँखी मीसने त अलग बात है, देखल देख, सपना में घलो आन पुरुष के बारे में जे नी सोचे, वो सबसे उत्तम स्त्री हुई। हाँ, सपना में घलो, हाँ, अइसने देखबे त अलग बात है नहीं, सपना में घलो नहीं आए, देखे के बात तो बहुत दूर की गा, तो वो सबसे उत्तम स्त्री हुई है। हाँ, उत्तम के अस बस मन माही, सपनेहुँ आन पुरुष जग नाही। केवल अपन पुरुष, सपना में घलो दूसरा पुरुष नजर नहीं आए, वो स्त्री सबसे उत्तम है संसार में, है नहीं का? अइसे नहीं कि भैया मध्य पति देखई कैसे, मध्य स्त्री कइसन हे? जे संसार में जतका हे पुरुष हे, ते मन ला भाई भ्राता बरोबर दिखे। पति, पति, पति हे, बाकी दुनिया में जतका हे, कोनो भाई हे, कोनो भ्राता हे, कोनो पिता के समान दिखथे वो स्त्री, जेन मध्य हे। अउ मध्य रथे तेला सुनत हवा? सुनात हे? बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, बढ़िया सुने करो बहिनी हो, तुही मन तो सुनथो हो, तान बाकी मन सब रेंग देथे, है नी? त माता अनुसुईया किहिस, बेटी, संसार में मध्य पति देखई कैसे, भ्राता पिता पुत्र निज जैसे। मध्य नारी तेन संसार के वो पुरुष मन ला भ्राता, बेटा, पिता बरोबर देखथे बेटी, वो मध्य स्त्री हे। अउ संसार में धर्म विचार समझ कुल रहही। अउ तीसरा स्त्री, जेन तीसरा प्रकार की स्त्री, वो धर्म ला, ये मोर धर्म, ये मोर घर, इही सोच के रथे वो, है नहीं का? तीसरा स्त्री हे तेन, ये मोर घर हे, मोर परिवार हे, मोर नाम संसार में अपयस मत फैले, मोर परिवार के नाम बदनाम मत हो, ये सोच के रथे तीसरा स्त्री हे। अउ एकदम नीच स्त्री किहिस गइया, बिन अवसर भय तेज रहे सोई, सपने अधम नारी जग सोई। हाँ, अब एक झन स्त्री हे, सबसे अधम हे संसार में, जे मौका मिलते ही चौका मार देथे वो। हाँ, सबसे नीच स्त्री, जेन मौका मिलते ही चौका मारथे। हाँ, देखबे, मौका मिलते ही, हाँ, कहाँ हस ओ, मैं त अभी रायपुर में हूँ। मौका मिलते चौका मार देथे। ओला सबसे नीच स्त्री कहे गे। रामचरित मानस में माता अनुसुईया माता सीता ल किहिस कि बेटी, बिन अवसर पाई ते भय सोई, सपनेहुँ अधम नारी जग सोई। जेन अवसर पाके, समय पाके संसार में अनर्थ काम कर देथे, वो संसार में सबसे नीच स्त्री किहिस। हाँ, एकर सेती संसार में बढ़िया रहव बहिनी हो, सबके परिवार अच्छा रहय, अउ सब अपन पति के सेवा करो, तुंहर बाल गोपाल मन बढ़िया रहय। राखी बांधे ल आहू बहिनी हो, बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। 1500 के लुगरा दुहूं एक एक झन ला। बोलो सियावर रामचंद्र की जय। चलो, जल्दी जल्दी लिखवाव, नहीं लिखवाव ते मन ह 10 रुपया। सबो झन दुहू त पैसा नहीं धर सकबो दादा, 10 रुपया। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बहुत बढ़िया। अइसे आप मन के बढ़िया प्रेम भाव मिलत रहय। हाँ, काबर कहात हों गा, एक गांव गे रहेंव, रामायण में नहीं पीला बत्ती जल गे हे, तभो ले गोठियाए लाग जथे। त हतेक झन लिस्ट दिस ओ ह मोला, सोनू, मोनू, पिंकू, रिंकू सब लिखाय रहय। मैं केहेंव 500-600 रुपया होही रे, काबर 25-30 झन के नाम हे। हाँ। सोनू, मोनू, पिंकू, रिंकू लिखा रहय, अंतिम में लिखा रहय 1 रुपया। 1 रुपया। मैं केहेंव भाई मंडली वाला कतेक बेइज्जती मत करना। हे नहीं का? हाँ, बहुत बढ़िया, आपके प्रेम दुलार अइसने मिलते रहय, जिंदगी में हमेशा बने रहय, राम कथा होते रहय। छत्तीसगढ़ के वो मंडली आपके गांव में आके आप सब ला राम कथा सुनात रहय। गोसाई तुलसीदास जी महाराज के जन्म उत्सव ल अइसने हमन मनाते रहन। काबर ओकरे देन ए रामायण, हमर मन के पास कोई विद्वता नहीं हे। ये तो केवल गोसाई तुलसीदास जी महाराज के लिखे रामायण ला देख के पढ़ लेथन भाई, अउ कोई विद्वता नहीं हे हमर मन के पास। हमन कहन कि हमन ज्ञानी हन तो कोई ज्ञानी नोहन हमन ह। हमन तो भगवान के बनाए हुए कठपुतली हन, जेकर इशारा से चलने वाला हन। कभी होथे तो गतिरोधक आ जाथे, कभी होथे तो जिंदगी में कुछ भी आ सकथे। एकर सेती भगवान से बड़े इंसान नहीं हो सकता। यही भाव के साथ आओ एक भजन करन, फिर ये बानी ल विराम करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। चलो, सब ला ताली बजाना है, है नहीं? चोला माटी के हे राम, एकर का भरोसा भैया, माटी के हे रे। चोला माटी के हे जी, एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। माटी के हे रे, एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। चोला माटी के हे जी, एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी भैया, कर्ण जइसे दानी जी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी भैया, कर्ण जइसे दानी जी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे ना। एकर का भरोसा भैया, माटी के हे ना। माटी के हे रे, एकर का भरोसा भैया माटी के हे ना, एकर का भरोसा भैया माटी के हे ना। कोनो रहे ना कोनो रहे, आही सबके पारी भैया, आही सबके पारी। कोनो रहे ना कोनो रहे, आही सबके पारी भैया, आही सबके पारी। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी चोला माटी के हे। एकर का भरोसा तोला माटी के हे ना, माटी के हे रे। एकर का भरोसा भैया माटी के हे ना, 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 एकर का भरोसा भैया माटी के हे ना। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। गोसाई तुलसीदास जी महाराज की जय।